जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सीजी राकेश ब्लॉग मा। तो संगवारी हो, आशा करत हव आप सब बने बने हो, महू मस्त हव, तंदुरुस्त हव, जबरदस्त हव। तो संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन तेंदू फल के बारे मा, जो अपन अचानकमार गा सुरही तरफ हे, वहाँ के जो तेंदू हे, इतना फेमस हे अउ इतना फायदेमंद हे, ओखर बारे मा हमन आज बात करबो अउ आप मन ला बताबो कि वो तेंदू काबर इतना फायदा हे अचानकमार रिजर्व टाइगर के। तो हमन जो तेंदू खाथन संगवारी हो, अपन जंगली, वो इतना स्वादिष्ट रहिथे अउ इतना पेट बर समझा जाए तो गैस बर इतना फायदा करथे, जो एक अपन मेडिकल से दवाई लेथन, ओखर से कई गुना ज़्यादा फायदा करथे। और जो अपन तेंदू के पत्ता हे, आप तो खुद जानत हव, वो तेंदू के पत्ता ल तोड़ के आदिवासी भाई मन बहुत पैसा कमाथे, ओखर से बीड़ी सिगरेट बनथे, अउ ओखर जो लकड़ी के भी अलग फायदा होथे। और जो तेंदू, समझत हव क्या? हाँ। और जो तेंदू के फल होथे, वो ह अपन हार्ट के प्रॉब्लम, यदि मन म टेंशन हे, यदि ये सब ला दूर करथे। और यदि सुबह के समय रोज तेंदू मिलत हे और ओला सुबह सुबह खाली पेट खा लेबे ना, तो ओखर से जो कब्ज हे, गैस बनथे शरीर म, पाचन क्रिया सही नहीं होवय, वो सब ले एकदम तंदुरुस्त बनाथे, जबरदस्त बनाथे। और यदि कि कोई ला शुगर के समस्या हे, तो ओमा जो तेंदू छोटे-छोटे रहिथे, पके नहीं रहे, मतलब एकदम छोटे रहिथे, तो ओला, ओखर जो बीज रहिथे, वो सफ़ेद-सफ़ेद कलर के दिखथे। ओला यदि आप मन पानी म भिंगो के ओला बढ़िया से सेवन करत हव, तो ओखर से जो शुगर हे, एकदम कम हो जाथे। मतलब एखर मतलब ये हे कि जंगली जो फल फूल हे, जड़ी बूटी हे, ओखर से हमन ला इतना फायदा मिलथे, जेखर कोई वर्णन ही नहीं कर सकन हमन। कैसे भाई? तो चलो, आप मन ला हमन तेंदू के जो फल हे, ओला दिखाथन अउ खा के भी बताथन कितना स्वाद हे। काबर के एला सुरही के एक भाई हमला दिए हवय, 1 किलो दिए रहिसे। तो चलो देखथन ओखर स्वाद ला। आप मन देख सकत हव, ये तेंदू हे, एला पकाए नहीं गे हे, ये डायरेक्ट पेड़ ले पक के नीचे गिरे हे। तो ऊपर जो ना पेड़ से नीचे जमीन में गिरे रहिथे, वो तेंदू इतना स्वाद रहिथे, इतना मीठा रहिथे, बहुत लाभकारी रहिथे। गर्मी के दिन में तो अउ बहुत ज़्यादा लाभकारी रहिथे। अब ये गर्मी के दिन में ही पक के तैयार होथे, ये सावन भादो ये सब में तैयार नहीं होवे। और कैसे लगत भाई तेंदू? बढ़िया, एक नंबर। बढ़िया लगत हे। मिठास कैसे हवय? बहुत अच्छा मीठा हवय। हाँ, हाँ। ओखर पहली मैं खाए रहे हूँ, वो थोड़ा सा, मतलब, ओखर स्वाद दूसरा रहिसे। अभी जो खात हूँ, वो बहुत बढ़िया स्वाद है, बहुत मीठा स्वादिष्ट है। जो हमन मार्केट में लेथन तेंदू, वो थोड़ा कस्सा टाइप के रहिथे, काबर कि कच्चा तेंदू ला तोड़ के ओला पका के मार्केट में बेचे जाथे, और जो हमन खावत हन, वो पक के सीधा नीचे गिरे हे, अउ वो भाई बीन के हमार बर लाए रहिसे। नाम तो ओखर भुला गे हवं, नाम नहीं पूछ पाए हंव, भुलाए नहीं हंव। तो थोड़ा हमन भी खा के देख लेथन। बहुत मीठा संगवारी हो। यदि आप मन तेंदू खाए के इच्छुक हव, तो अपन ये खुड़िया से लगभग 10 से 15 किलोमीटर जब जंगल अंदर जाहव, तो वहाँ आप ला पके पके बिल्कुल तेंदू मिल जाही। तो आज हमन आप मन ला तेंदू के बारे में जानकारी देहन संगवारी हो। तो हमार वीडियो आज के कैसे लगिस, बिल्कुल कमेंट के माध्यम से बताहव, और हमार वीडियो अच्छा लगही तो लाइक करहव और ज़्यादा से ज़्यादा शेयर करहव, ताकि आप मन बर हम अच्छा से अच्छा वीडियो ला सकिन। और मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होहव तो सब्सक्राइब भी करहव। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, वंदे मातरम, जय तेंदू माता।